जोहर, मैं सूरज और रौरे मन देखा थी जोहर डुआस। आज हम उपस्थित है माल वीडियो ऑफिस में, जहाँ की हमें के देखे के मिला जे बीजेपी के तरफ से प्रधानमंत्री आवास योजना लेके एक डिपुटेशन देवाल जाते है। तो डिपुटेशन पे का का बात मन के उल्लेख रखा से बात मन के हमें जाने कर कोशिश करब और हियाँ कर आम नेता जन बा हियाँ कर आम पब्लिक मन जे आहन का का बात मन कहा था से बात मन के हमें जाने कर कोशिश करब। तो रोरे मन बनल रहा जोहर डुआस के साथ। हमारे मन माल बाजार वीडियो ऑफिस में आही हमरे कर जाने के पली कि लिस्ट में देखे के पली पीएमवाई प्रधानमंत्री योजना उके खाली जे टीएमसी करेला उकरे घर में ज़्यादातर आ है और जे गरीब है उकर नाम में तो कोनवे नहीं के। इसने भी पंचायत थ्रू से जे बीजेपी करेल से के इसने भी काम दाम कुछ नहीं देवे ना। काले कि हमरे मन प्रधानमंत्री के हमिन जे वोट देविला उठो दिल्ली में है के है ना। हमरे कर चोर गुंडा मन है जे मन जे दीदी कर पालल गुंडा मन है पालतू कुत्ता मन है उ मन उसने के है ना। लेकिन हमिन के आज डालिमकोट चाय बागान में कोनो ऐसा सुख सुविधा कुछ नहीं मिले और मिले तो सिर्फ वह मन के जे पालतू कुत्ता मन है ओहे मन के जे ममता दीदी पालतू कुत्ता पाल के रखे ओहे मन के घर ले मिलता है। उकर बाप के बेटी मिलत है, उकर बेटी के भी मिलत है, उकर भाई के भी मिलत है, उकर सारा खानदान के मिलत है, लेकिन हमरे के कुछ नहीं मिले। हियाँ दीदी मन भी है जे टीएमसी करते आलाय जे प्रधान खड़ा होला से खान से वो प्रधान के पीछे पीछे होते होते होते, लेकिन वो मन के भी कोनो सुख सुविधा नहीं मिललक। और हियाँ खाली ओहे ओहे मन कर परिवार ओहे मन कर इष्टि गुष्टि बार बार ओहे मन कर हमें हमरे मन देखे के पली कि हमरे मन देखे के पली कि जेकर घर में जे गीतांजलि रहे गीतांजलि पाए के बड़का घर बनाए के भी बैठ है उकर नाम में भी आ है उकरे नाम में तीन ठो नाम बाप भी बेटा भी बेटी भी सबका नाम में उमन के परिवार खानदान के रहा है, लेकिन हमरे मन के कुछ नहीं मिलेला। ना ही हमिन के पंचायत काम मिलेला। पंचायत काम आवेल होले तोरे के नेक्स्ट टाइम में आवी के है ना, लेकिन नहीं आवेल। और एक ठो मैं सबूत कर लगिन रखो मोर मोबाइल में पंचायत काम में सबकर घर में जे नाम नाम आवे, लेकिन वो पैसा भी काल के मारे ना पालतू कुत्ता मन काल के मारे नु के हमीरी मन भी जाने नहीं सकते। ये सब अगर जानो फिर कुदाई कुदाई पास हो बुके मन हमी ना औरत मन कुदाई कुदाई पास हो। अच्छा, परिचय हमरे मोर डालिमकोट चाय बागान के रीना पोरजा। बुक ले पैसा ढुकत है हमनी कर तो नहीं खे ओहे कारण से आहन मैं कितना साल से मैं टीएमसी में मैं साथ दिलो, हाँ अल्फा के साथ दिलो जेठ के भी साथ दिलो, कहाँ कहाँ मोर काम नागा करके मैं मीटिंग जात रहन। लेकिन आज मोर नाना थे के लेकिन मोर अपना खुद मोर नाना थे लेकिन मोर नाम नहीं दिला ओहे कारण से मैं यहाँ आहन। एक ठो घर में 3 जन करके घर तो अलदा अलदा नाखे, एक ठो घर में एक ठो घर है, एक भाई है, एक दादा है, एक नानी है, एक ठो घर में का लाखे मिली 3-3 जन के। हाँ एक अथी ई इंदिरा हाउस पैसा का लाखे एक ठो होई, लेकिन आज तक मैं अपना होई कि भी मोर एक ठो कोनो नहीं मिले ओहे कारण से मैं आज हियाँ खड़ा होई हन। इके अथी हिने फिर आहे देखो तो एक ठो घर में केकर घर 2 ठो गाड़ी है, घोड़ा है, सेकर सेकर घर में आहे 4 ठो 5 ठो नाम, तो मोके कैसे दुख नहीं लागी ओहे कारण से चाहे मैं हियाँ पुगे चाहिए हन। मोर ने कहना है नाम मोर नाम बांधो उराव। कहाँ करेगा तुम? डालिमकोट। हमी ना ही हियाँ सब कोई मिलजुल के जे हमनी गरीब दुखी आदमी है कि हमरे एखन कम से कम नहीं होने से भी 50-60 बछर होने वाला है, 50 से तो ऊपर ही आई, लेकिन इतना जुग से हमरे वोट देते देते बुढ़िया गेली, लेकिन हमार नाम से एक ठो ट्यूबवेल पर्यंत नहीं मिले, एक ठो घर पर्यंत नहीं मिले, कुछ भी नहीं मिले। हर पार्टी के हमरे वोट दिली, हमरे कैसन देबाई ओसन देबाई कह के, लेकिन एखन तक से हमरे के कुछ भी नहीं मिले। लेकिन ये बीजेपी के हमरे वोट नहीं दे के भी हमरे के पोसो थे, हमरे के पोसो थे। आज हमार केकरो काम न के, ना मोर बूढ़ा कर काम है ना मोर छुआ मोर कर काम है, सिर्फ मोर पुतोह के रिटर्न करके काम देवल चाहे बूढ़ा के काम के। लेकिन एखन जॉब काट कर काम देवत रहल उखो एखन दूसरा पार्टी कह के हमरे के एखन काम के बैठाए दिलाए, 1 साल हमरे के कामे नहीं दिलाए, पहले भी नहीं देवत रहल 21 बछर कमुआई के और एखन चुपचाप आही हमरे। ये तो कल परसों कल काम होगी कह के सब कर जग से आधार कार्ड मन का का ले ले के जमा कर रहे तो ई लेकर। हाँ तो हमें कहली तो जो भी करा मैं 2 साल से नहीं दे, मैं बीजेपी के देबू, बीजेपी मोर लेके राम राम है, राम राम है। मोका पोसत है मैं घरे बैठ के खात हूँ, काम नहीं जात हूँ, ई लेके मैं आई जा हूँ। मोर घर दूरा नखे घर के भीतरे से प्लास्टिक लगा के आहूँ, पत्थर मार के गोटे झंझरा कर दिलक, प्लास्टिक एक ठो नहीं मिलक। खने आई मोरल मुर्दा लेके प्लास्टिक के लगाए के हमरे घर में आई। यह लेके मैं आई जा हूँ, नितन मैं काले आता हूँ बेटा। रौरे कर नाम सुगी नाइक। कहाँ से कर रौरे? নিরকোচা। আমাদের এদিকে আমরা আজকে সবাই মিলে আমাদের বস্তি থেকে সবাই একত্রিত হয়েছি, কারণ আমাদের ওদিকে যে ঘরগুলো আসছে যারা প্রাপ্য ন্যায্য প্রাপ্য ওদের বাড়িঘর নেই, তারা তাদের নামে কিছু আসেনি। আর যাদের ছাতলা বাড়ি আছে, 4-5 বিঘা জমি আছে, গাড়ি আছে, টিভি ফ্রিজ সব অলরেডি সব কিছু আছে, 3-4 বিঘা জমিও আছে, ওদের আর কি ধরতে গেলে আর কি লাখপতি কেউ কোটিপতি এরকম আছে, হ্যাঁ ওদের নামে সব বাড়িঘর আসছে। তারপরে আবার সব থেকে বড় কথা যেটা, যারা 2 বছর হয়েছে বাংলাদেশ থেকে আসছে, 2-3 বছরের বেশি হয়নি, তাদের নামে ঘর আসছে। আর আমরা যে আছি লোকাল অনেক লোক, যাদের অনেকের বাড়িতে আর কি ঘরও নাই, অনেক আছে পা ল্যাংরা অপাইজ, ওদেরও ঘর নাই, ওদের নামে কিছু আসে নাই। হ্যাঁ, আর যারা বাংলাদেশ থেকে আসছে ওদের নামে আসছে, যাদের বাড়ি ঘর ছাদওয়ালা বাড়ি জমি জায়গা মাঠঘাট ওদের আছে, ওদেরকে দিচ্ছে। তারপরে আবার আমাদের ওদিকে কিছু কিছু নেতারা এমনকি আমাদের হাঁটা চলার রাস্তাটা পর্যন্ত করে দিচ্ছে না, শুধু বলতেছে যে হবে না, একবার বলে আসছে ঘুরাই দিছি এটা সেটা নানান কথা বলে। তাদের কাছে যাইতে যাইতে আমাদের প্রশাসন হাঁটার অবস্থা থাকে না, আমরা একদম তং হয়ে গেছি। জলের কল আসছে, বাড়ি বাড়িতে জল দিবে, সেই জলের কলটা পর্যন্ত মুখ চিনে চিনে দিচ্ছে। আমাদের আধা বস্তিতে জল দেয়নি আমাদের বস্তিতে। নেতারা এরকম দুর্নীতি করে খাচ্ছে আমাদের ওদিকে। আর এখন এই বাড়িঘর যারা গরিব তাদেরকে দাও, যাদের নাই যারা অরিজিনালে প্রাপ্য তাদেরকে দাও, কিন্তু যাদের এত বড় বড় যাদের ছাদওয়ালা বাড়ি আছে, 4-5 বিঘা জমি আছে, যাদের কোনো কিছুর অভাব নাই, একেবারে 2টা-3টা করে পাকা ঘর আছে, তা সত্ত্বেও তাদের নামে ঘর আসছে, আর আমাদের নামে কোনো কিছুই নাই। আচ্ছা, আপনার পরিচয়? আমাদের বাড়ি ওদলাবাড়ি খোঁচাবস্তি আর সন্ধ্যা রায়। हामी यहाँ बिडिओ अफिसमा किन आएको भन्दाखेरि अहिलेसम्म तृणमूल सरकारको दुर्नीति, धेरै कुरो घोटाला, पञ्चायतमा होस् चाहे कुनै पनि सरकारको सहुलियतमा होस् चाहे लेनदेन राशिनमा होस्, सबै कुरो घोटाला भइरहेको हिसाबले हामी फेरि भएन। अहिले जो गभर्मेन्टको घर पाइरहेको छ, घर गभर्मेन्टले सरकारले पठाइरहेको छ होइन, मोदी सरकारले, तर यहाँको हाम्रो टिएमसीको नेताहरूले खालि जो जो करोडपति छ, अरबपति छ, जो जमिनदारवाला छ त्यस्तोहरूलाई दिइरहेको छ। तर हुनसक्छ मैले नपाउँदा केही खति छैन, म त मेरो एउटा बस्ने जग्गा छ होइन, तर जस्तो एकदम पाउने लायकको मान्छे छ, दिनुपर्ने लायकको मान्छे छ, त्यो मान्छेलाई चाहिँ गभर्मेन्टको बिडिओ अफिस थ्रुबाट नै भेरिफाई भएर दिनु पर्यो, नभए जसलाई तँलाई आफ्नो मनमर्जीले दिनु पाउँदैन, त्यसको कम्प्लेनको लागि म आएको हो। अनि फेरि भएन अर्को कुरो, अरू कुरा के के कुरामा घोटाला भएको छ भन्दाखेरि हेर्नुहोस्, यो जब कार्ड मेरो कति सालमा बनिएको हो, यहाँ लेखिएको छ, यो जब कार्ड हेर्नुहोस् कति सालमा बनिएको हो, तर यो अहिले कति दिन काम हुनुपर्ने हेर्नुहोस्, यो अहिलेसम्म कति दिन काम भइरहेको छ यहाँ हेर्नुहोस् यो। अनि घोटाला भएको छैन भनेर यो डकुमेन्टले पनि त बुझाउँछ, मैले त जे पनि भनिदिउँला अरे, तर डकुमेन्टले त बुझाउँछ नि होइन। तर हो यसको कारणको लागि नै हामी सबैजना यत्रो जनता, भारतीय जनता पार्टीको मान्छे हौँ, आजभन्दा तिनवटा भोट जिताएर पनि हामीले यहाँबाट पठाएको हो, तर अहिलेसम्म सरकारले हामीलाई खोइ केही एउटा केही विकास दिएको छैन। पानीको लागि पनि एकदम असुविधा छ, हाम्रो खेतीपाती लाउने जग्गा, खेती लाउने एकदम सुकेर कस्तो भइरहेको छ। सरकारले अरू जग्गामा कृषकको लागि कति कति विकास दिएको छ, तर यहाँ हाम्रो तोरीबारीमा केही विकास लगेको छैन, केही विकास दिएको छैन टिएमसी सरकारले। त्यही लागि हामी कम्प्लेनको लागि आएको हो। तर सहीसँगले अबदेखि आइन्दा जे पनि काम हुन्छ सरकारी मान्छे भिडियो थ्रुबाट भेरिफाई भएरै सबै कुरो काम हुनुपर्छ। गाउँ बस्तीको टिएमसीको मान्छेहरूले भेरिफाई गरेर हामी मान्दैनौँ, सरकारी मान्छेले पनि भेरिफाई गर्नु पर्यो र जो जसले पाउने लागेको छ त्यसले पाओस्, हामीलाई दुःख मन केही छैन, बस त्यति नै मेरो भन्नु छ। म मेरो परिचय, म बलबहादुर विश्वकर्मा, तोरीबारी, बुद्ध मन्दिर लाइन। नमस्कार जना थी जे आए तूनी हमनी का संगे जे सहयोग करके जी प्रचार के बहुत दूर लेगा था। हमनी आही आई जे हर बगान से हमनी आही, कारण हमनी दुखित पीड़ित हुई के आही जे दीर्घदिन से हमनी का बगान में जे एखनो जमीन का पट्टा बागान से हमनी नहीं पाए साई कि सरकार से वंचित रखे। ये जे इंदिरा आवास योजना हमनी प्रधानमंत्री जे आवेला से घर के हमनी एखनो पावे के रहेला से के नहीं पावत थी। ये बीते कई दिन आगे लिस्ट अलग गोटे एक लिस्ट में हमनी देखली जे जे माँ गरीब आहे जगह घर दूरा ना के से लिस्ट में कोनो नाम ना के, और जेकर नाम आहे से मान होला बड़े बड़े बिल्डिंग घर में छाद है बड़का बड़का आदमी आए एवं कि माने उमन टीएमसी कारण बोल के ही उमन के घर देवाल जाते। और जे हमनी गरीब आदमी है कि हमनी बागान में रहिला, बहुत झोपड़पट्टी में रहिला, किंतु हमनी ऊपर सरकार को नज़र नहीं दोते। इकर लिए हमनी दुख पीड़ित हुई के हमनी प्रत्येक बागान से ही लेबर मान हर हर गाँव से आए हैं। आज हमनी वीडियो के हमनी डिविजन दो थी जाते हमनी ई घर न्याय्यभावे जाते हमनी के गरीब मांगे जाते घर तो मिली उ चलते हमनी समावेत हुई कि हमें डिप्यूटेशन दिली वीडियो के आज यह चलते हमनी यहाँ जमायत हुई हर बगान से। परिचय हलक हमनी प्रेमलाल उरांव हमार नाम, हमनी पूर्व मंडल एसटी मोर्चा का प्रेसिडेंट है कि और नेबुचापुर चा बागान कुमरे ग्राम पंचायत। अच्छा, सबसे जोहार। आज हमरे यहाँ प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना कर लेके आज आए रही। कल के जितना भी तोरे आज देखे सकला ई मने खास करके ई मन लाभार्थी है ई मन के पावे चाहिए, लेकिन ई मन के आज नहीं मिल के वो व्यक्ति मन के मिलत है जे मैंने राजनीतिक दल से जुड़ा ला है। खास करके कल की तो हमारे व्यक्तिगत जो सर्वे एक हमारे में वह चीज़ दिशा थे कि जे हर पार्टी की करत है से मन के ही घर देवल जाते, जे कि हमारे नज़र में अन्याय है कि घर सबके मिलो। बगान कर हर आदमी गरीब है, आज बगान कर आदमी कर पक्का घर भी कहबे तो मैं वो भी नहीं मानबू। काले कि जब जब हमारे रिटायरमेंट होइला साहब कहेला घर छोड़ो, तो मोर घर कहाँ है, तो पक्का घर भी मोर ना लाए। तो आज हमारे तो पक्का घर है कि नहीं, लेकिन फिर भी हमार आदमी मन के घर नहीं मिला थे से लेके जो दुर्व्यवहार हुआ थे। और साथ ही साथ ये भी सुनने के लिए मिला थे जगह जगह में कल के हमरे भी एक तो प्रतिनिधि होके कारण से हमरे भी डरवैला ICDS worker मन के हमरे कहिला कि ठीक से करबा नहीं तो तोहर नौकरी चल जाए। होले उमन छटपटाते हुए कहे ना कि अरे एक बटले कहे ना कि सब में ना लिखबा और तोहरे कहाला कि हाँ लिखा, ये तो का लिखी हो हमरे काले दुविधा में पड़ा थी। का जे मन सर्वे कर लें से मन का काना रहा है जे नहीं देख जो उकर घरे चार चकवा गाड़ी है कि नहीं देख कि उकर घरे नौकरी है, वो मन कर काम रहे। तो इस प्रकार से जे बात मन आलोचना होला गांव में तो उकरे लेके हम सोचले कि नहीं इकर लेके हमार जो सर्वोपरि है हमार ब्लॉक में वीडियो साहब ओके हमरे इकर ज्ञापन देवब जाना सही उद्देश्य से आज किंतु हमरे आए के हैं डिपुटेशन दिली। और वीडियो साहब बटले कहत रहे कि इकर लेके काफ़ी क्रॉस चेक हुई, एक तो वैसन बात ना ला कि ICDS आज कह दिलक ICDS कर वर्कर तो उकरे हिसाब से घर मिली से बात भी ना ला। इकर लेके बहुत क्रॉस चेक चलत है, DM कर माध्यम से भी होते, वीडियो माध्यम से भी होते। तो इकर माध्यम से जे मन ऑलरेडी पाए चुई खाए हो सकेला मन कर तो हमार तालिका ऑलरेडी वीडियो ऑफिस में है तो मन कर तो स्नेह काटाया जा सकेला। ओकर बाद में जे मन हम गवर्नमेंट एम्प्लॉय में है उमन कर भी डिटेल्स हमार ठन रहेला। तो इस प्रकार से आश्वासन हमरे के दिलक। और हमरे खास करके उनके कहली जे जे व्यक्ति मन एखन आहा जे मन के नहीं मिले ओकर सेकंड प्रक्रिया ठो का हो कहिया फिर से जियो टेकिंग हो तो ओकर लेके एखन ओटा हमरे के कोनो सुचारू रूप से नहीं कह सकला। कल के ओकर कहना है कि जो मैं भी प्रशासनिक एक व्यक्ति है और मोर से हायर अथॉरिटी में आए उमन से मैं बैठबू और तोहरे जे आज बात कही रहा से मैसेज के मैं कल के दिन में उमन के बीच में राख के मैं जरूर जानकारी देबू तोहरे के हमारे बीच में का बात होला। मैं महेश बागी। দেখুন, আপনারা সকলেই জানেন যে প্রধানমন্ত্রী গ্রামীণ আবাস যোজনা নিয়ে যে সার্ভে চলছে বিভিন্ন গ্রাম অঞ্চলে, সেই সার্ভে নিয়ে বিস্তর অভিযোগ আমাদের কাছে দলীয় স্তর থেকে এসছে। সেই অভিযোগগুলো নিয়েই আমাদের আজকে ডেপুটেশন, মূলত একটি বিষয় নিয়ে ডেপুটেশন ছিল। ডেপুটেশনে মূলত আমাদের যেটা আমাদের দাবি, সেই দাবি অনুযায়ী আমরা দাবি জানাতে এসেছি। আজকে দাবি সনদ পেশ করলাম। দাবি আমাদের মূল প্রথম দাবি হচ্ছে যারা হচ্ছে মানে ন্যায্য প্রাপক, ন্যায্য ঘরের প্রাপক তাদেরকে তালিকাভুক্ত করা হোক এবং যাদের অন্যায্যভাবে সেই তালিকাভুক্ত করা হয়েছে নাম, সেই অন্যায্য নামগুলোকে তালিকা থেকে বাদ দেওয়া হোক। এবং যে সার্ভেগুলো চলছে সেই সার্ভেগুলো আপনারা সকলেই জানেন যে আমাদের যে আশাকর্মী দিদিরা এবং হচ্ছে আইসিডিএস কর্মী দিদিরা আছেন, সেই দিদিরাই হচ্ছে সার্ভের কাজগুলো করছে। সার্ভের কাজটা যাতে নিরপেক্ষভাবে করা হয় সেটা আমরা প্রশাসনের সাথে কথা বললাম। প্রশাসন আমাদের আশ্বস্ত করলেন যে ওনাদের সাথে একটা মিটিং করে নিয়ে কথা অলরেডি বলেছেন এবং আগামীতেও ওনাদেরকে হচ্ছে অভয় দেবেন যাতে ওনারা হচ্ছে বিভিন্ন গ্রাম পঞ্চায়েতের এরিয়াতে গিয়ে সার্ভের কাজটা হচ্ছে নিরপেক্ষভাবে করতে পারে। আমরাও আজকে আধিকারিকের সাথে কথা বলার সময় সেই বিষয়টি তুলে ধরেছিলাম যে বিভিন্ন আশাকর্মী এবং যে আমাদের আইসিডিএস কর্মীরা আছেন ওনাদেরকে বিভিন্ন জায়গায় প্রেশারাইজ করা হচ্ছে যাতে যে অন্যায্য নামগুলো আছে সেই নামগুলো যাতে হচ্ছে মানে সার্ভেটা ঠিকমতো না করার জন্য। তো সেটাও আমরা তুলে ধরলাম আজকে ডেপুটেশনের মধ্য দিয়ে এবং স্পেসিফিক কিছু মানে কমপ্লেন আমরা জয়েন্ট বিডিও স্যারের হাতে তুলে ধরেছি। উনি বলেছেন আগামী দিনে এই বিষয়টা উনি দেখবেন, সরজমিনে খতিয়ে দেখবেন। দেখুন, প্রশাসনের কথা বলবেন এবং সরকার সরকারের কথা বলবেন। আমাদের মানে আমাদের যেটা দায়িত্ব, ভারতীয় জনতা পার্টির যেটা দায়িত্ব যে প্রতিটা গরিব মানুষ যাতে ঘর পায়, প্রধানমন্ত্রীর যে স্বপ্ন যে প্রতিটা গরিব মানুষের ঘর হবে এবং সেই দাবিতে আমরা ভারতীয় জনতা পার্টি যতক্ষণ পর্যন্ত এই দাবি আদায় না হবে ততক্ষণ পর্যন্ত ভারতীয় জনতা পার্টি মানুষের সাথে থেকে